ଏବେ ସମସ୍ତଙ୍କର डिमांड वायरलेस माइक्रोफोन बिकॉज कंटेंट क्रिएट करने पाई माइक तो निहाती दरकार। आपण माने भी चिंतार अछंती कि को माइक परचेस करिवे मानकर सेही टेंशन को दूर करिया पाई मु आज नै आछि आपण मानक पई ग्रेनारा S12 वायरलेस माइक्रोफोन। हेलो एवरीवन, मु दीप्ति स्वागत करछि दीप्ति मय आरजेडीपी चैनल चैनल देखि तो आपण माने जानि सारिबेनी मु आज रिव्यू करिया जाउछि ग्रेनारा S12 वायरलेस माइक्रोफोन। फर्स्ट ऑफ ऑल अंडर 1000 एटा होछि बेस्ट माइक बिकॉज एथिरे रहउछि 3 लेवल नॉइज कैंसलेशन सिस्टम। करिबा अनबॉक्सिंग। बॉक्स रे मिलि जिवो आपन को दीटा माइक, ता सहित मिलि जिवो टाइप सी वाला रिसीवर एंड 2 टाइप्स रो विंग्स फिल्टर एंड गोटे चार्जिंग केबल। गोटे केबल ले दीटा टाइप सी रो चार्जिंग केबल देइछि। एट टाइम आपण माने दीटा को केबल ले दीटा को माइक को चार्ज कर परिबे। एथिरे आपण माने मिलि जिवो गोटे यूजर मैनुअल एंड ता सहित मिलि जिवो आपण माने को गोटे वारंटी कार्ड। परचेस करिवार 30 डेज भितर ही आपण को ए स्कैनर रे स्कैन करिकि एक्टिव करिया को पड़िबो ए कार्ड को बिकॉज एथिरे एटा मेंशन अछि। तो एबे जानिबा प्रोडक्ट रो ओवरव्यू। सार रो भलो बैटरी बैकअप। बैक साइड रे एमिति किछि क्लिप अछि, माइक को आपण एमिति टी-शर्ट रे अटैच कर पारे। तळे चार्ज करिया पई एमिति टाइप सी रो गोटे पोर्ट अछि। फ्रंट साइड रे ग्रेनारा रे एमिति किछि ब्रांड अछि तीनटा किछि एलईडी इंडिकेटर। बैक साइड रे एटा पावर बटन अछि जोटा कि मल्टी फंक्शन भाबे काम करथाय। एटा पावर ऑफ ऑन करिबा सहित अलगा फंक्शन ने मध्ये काम रे लागि थाय। माइक एंड रिसीवर दीटा को प्लास्टिक रो ही अछि एंड एटा भलो क्वालिटी रो भी प्लास्टिक अछि। एंड माइक रे जो विंग्स फिल्टर देछि ता फाइबर को एंति छुइले ता फाइबर बाहर को आसुनी एंड एटा भी भलो क्वालिटी यूज करबा बहुत इजी। जेमति कि आपण माने फोन नो सेटिंग ऑन करिवे, सेटिंग रे ओटीजी क्लिक करिवे, ओटीजी क्लिक कला परे ओटीजी कनेक्शन ने क्लिक करिवे, देन एठी ओटीजी कनेक्शन को टर्न ऑन करिवे, देन डायरेक्ट ओटीजी प्लग करिवे। एठी दीटा लाइट ब्लिंक होउची, ए दीटा लाइट ब्लिंक होउची दीटा माइक कनेक्ट करिया पई। कनेक्ट कला परे देन माइक रो पछपटे गोटे एठी पावर ऑन बटन अछि, एटा को आपण माने क्लिक करले 2 सेकंड पई एठी गोटे ग्रीन लाइट ब्लिंक हुए जा द्वारा आपनकर माइक गोटे कनेक्ट हे जिवो। सेही परी आपण माने आ गोटे माइक कनेक्ट करले दीटा को लाइट स्टेबल हे कि रहिबो। जेतु मु गोटे लाइट कनेक्ट करछि त मोर गोटे लाइट ही ब्लिंक होछि। प्लस पॉइंट होछि आर ए रिसीवर रे गोटे टाइप सी रो केबल दोछि जोथार कि आपण माने आपनको फोन रे रिकॉर्डिंग करबा सहित फोन को चार्ज मध्ये कर आपण ए माइक को सब प्रकार टाइप सी फोन ने मध्ये कनेक्ट करि परिबे। आ गोटे कथा एटा को आपण आईफोन ने मध्ये यूज करि परिबे। मो पाखर आईफोन नाही तो मु सेटा आपण मानको यूज करके देखै परलेनी, किंतु आर वेबसाइट रे एटा मेंशन अछि कि एटा आईफोन ने भी मध्ये यूज हे परिबो। जेमिति कि मु आपण मानको स्टार्टिंग रु कहितली एथिरे 3 लेवल लो नॉइज कैंसलेशन सिस्टम रहउची। चलंतु मु एटा आपण मानको सेटा करके देखैबी। माइक केबे कनेक्ट हे के अछि बोली गोटे लाइट ही स्टेडी हे के रहिछि। जेतळे आमे पावर ऑन बटन को थरे क्लिक करिबा वन टाइम लाइट ब्लिंक हबो सेतळे आमे जानिबा कि लेवल 1 नॉइज कैंसलेशन ऑन हैला। जेतळे 2 टाइम क्लिक करिबा सेतळे जानिबा कि आमे 2 टाइम लाइट ब्लिंक हेले 2 टाइम रो नॉइज कैंसल स्टार्ट हैला। 3 टाइम क्लिक कले 3 टाइम रो लाइट ब्लिंक हबो सेतळे हमरो 3 लेवल रो नॉइज कैंसल स्टार्ट हे जिवो। जेतळे आमे पावर बटन को 2 टाइम क्लिक करिबा सेतळे हमरो ए माइक रो जेतळे लाइट ता जळि जिवो आमे जानि नेबा कि एटा म्यूट हे गला। जेतବେଳେ आपण माने पावर बटन को 3 टाइम क्लिक करिवे सेतବେଳେ आपण मानकर रिवर्स मोड ऑन। आपण मानक मन रे भी डाउट होची कि रिवर्स मोड कोन, तो टेंशन नंतनी मु आपण को वीडियो रे आगु को जणाई देबी, डेमो दे देबी रिवर्स मोड कोन एंड नॉइज कैंसलेशन केमती ऑन हबो। माइक रो पावर ऑन बटन को एमती 2 सेकंड ऑन करके रखी देले बस माइक एमती ही बंद हे जाए। को चार्जिंग केमती हबो जणाई देउची। देखंतु आपण चार्ज करिया मते दीटा को चार्ज को एका टाइम रे करले एमती दीटा लाइट रेड लाइट जळिबो। जेतळे चार्ज फुल हे जिवो ए रेड लाइट दीटा ऑफ हे जिवो सेतळे आपण जानि परिबे कि चार्ज फुल हे जायछि। इंपोर्टेंट दिनस म आपण मानु जणाई दोछि। जेतळे एठी आपणकर बैटरी रो गोटे सिंबल अछि, जेतळे एठी रेड लाइट ऑन हबो माने आपण जेतळे शूट करूछनी आपण रेड लाइट जळुछि सेतळे आपण बुझि जिवे कि एथिरे बैटरी लो अछि, सेति पय से रेड लाइट ब्लिंक होछि। एरा तो ऑडियो क्वालिटी आपण माने भलो रे जानि पारुथिबे बिकॉज़ मु फर्स्ट टू लास्ट जहा भी शूट करछि ए माइक कनेक्ट करके ही शूट करिछि। इंडोर तो आपण माने देखि देले, तथापि मु आपण माननकु आउथरे लाइव कनेक्ट करके देखै दउ। मु आपण माननकु देखौछि रिवर्स मोड कोन। रिवर्स मोड केमती ऑन करिवे ना जे पावर बटन को जेतळे आपण 3 टाइम क्लिक करूछनी रिवर्स मोड ऑन हे जाउ। जेतळे ग्रीन लाइट ता स्लोली ब्लिंक करिवो सेतळे आपण जानि नेबे कि रिवर्स मोड ऑन हे जायछि। एबे मो साउंड आपण माननकु इको साउंड सुबुथिबो, एटा ही रिवर्स मोड। जेतळे आपण माने गोटे किछि सॉन्ग शूट करछनी आपण को इको साउंड दरकार तो एटा को रिवर्स मोड को ऑन करके आपण
साउंड शूट कर परिबे विदाउट माइक रे फैन नो साउंड फैन चलछि पूरा फैन तळे ही अछि फैन तळे ही पूरा अछि एटा होछि फास्ट लेवल रो नॉइज कैंसलेशन मु ऑन करी छी साउंड ता आपण माने जानि परथुवे एबे मु आपण मानकु सेकंड लेवल देखौ छी एबे मु सेकंड लेवल रो नॉइज कैंसलेशन ऑन कर देछि साउंड रो आपण माने बुझी परथुवे देन एबे मु थर्ड लेवल रो नॉइज कैंसलेशन ऑन करूची साउंड ता सुनंतु थर्ड लेवल नॉइज कैंसलेशन आपण सुनंतु साउंड रो डिफरेंस तो आपण माने जानि परथिबे विदाउट माइक एंड थर्ड लेवल नॉइज कैंसलेशन भितरु आपण माने तो जानि पारुथिबे केते डिफरेंस अछि साउंड क्वालिटी रो थ्री लेवल नॉइज कैंसलेशन मोटा मते सबुटु बेसी भल लागिला सेकंड थिंग तार बैटरी बैकअप 6 आवर पर्यंत इच माइक रे दोची जोटा कि आपण माने 6 आवर पर्यंत आराम रे आपण करे रिकॉर्डिंग करिवे मते तो माइक रो साउंड क्वालिटी बहुत भल लागिला आपण मानकु केमती लागिला कमेंट सेक्शन में मते निहाती जणैबे जदि आपण माने भी चाहुचंती गोटे वायरलेस रो माइक किनिया पई तो निहाती मु सजेस्ट करबी ग्रेनारो रो S12 वायरलेस माइक्रोफोन साउंड क्वालिटी बहुत भल अछि अंडर 1000 रे तो एटा बेस्ट माइक ऑल टाइम आज ये वीडियो मु एठी एंड करूची पुणी देखाबा नेक्स्ट टाइम आउ गोटे इन्फॉर्मेटिव वीडियो रे जदि मो वीडियो भल लागिथिबो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करिवे थैंक यू फॉर वाचिंग बाय।